मजदूर आदमी है जा, एक वजह से हमन के मजदूरी करके भी यूट्यूब पर वीडियो बनावल जाता। चाहे वो कहीं भी कोनो काम होके। इसमें हमन के 6 महीना घरे मतलब कि दिसंबर से स्टार्ट हो जाला, दिसंबर से मतलब जून तक हमन के भट्ठा पर रह जाला। यानी बिहार चाहे कलकत्ता कहीं भी भट्ठा पर अगर जाए कि हमन के काम करे ईटा पकावे तो चल जाए। बाकी फ़िलहाल जौन है कि 6 महीना घरे यानी खेत में काम कर जाला, मजदूरी के काम कर जाला, दिहाड़ी का काम कर जाला घरे। हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा फिर से हमारे नयका ब्लॉग वीडियो में। तो सबसे पहले दोस्तों अभी का सीन भट्ठा के ऊपर बा। अभी रहल सामने भट्ठा, चिमनी भट्ठा। और आज ब्लॉग की जो कि लेट स्टार्ट करते हैं कहाँ से कि समय अभी फ़िलहाल 10 बजे वाला बा। और अभी हमनी के काम भी बंद बा, जैसे कि देख सकला पीछे हमनी के वहाँ कोयला झुके वाला काम चलेला और वहाँ अभी बंद बा। बाकी फ़िलहाल कुछ मतलब कि आगे चाल नहीं खे, एक वजह से जोन की बंद बा। तो अभी जैसे कि पूरा फड़िया में ईटा ज़्यादा ना रह गल बा, थोड़ा थोड़ा ईटा बा मतलब फड़िया में कच्चा ईटा। वो मतलब कि जब पूरा अंदर चल जाए मतलब कि भट्ठा के अंदर चल जाए कच्चा ईटा तो ओके टट्टी लग जाए, मतलब टट्टी वहाँ से ओके बोलल जाला जौन की स्टाफ हो जाला। फिर ओकरे आगे मतलब कि पकाई ना चली। तो अभी हमनी के फ़िलहाल ज़्यादा दिन रहे के ना बा, मतलब 10-15 तारीख तक हमनी के मतलब घरे चल जाए के बा। बाकी आप लोगन के देख सकेला लोग बिहार मतलब बिहार में ही भट्ठा का सीन कुछ ऐसन बा। और आप लोगन के बैक कैमरा से भी दिखावत हैं कि मतलब कि कैसे कैसे यहाँ लोग काम करत हवन। और दोस्तों ई जवन बा ये सब मतलब कि ई राखी लगावल बा, मतलब राबिस ये ढाकल गल बा। ये मतलब अभी फ़िलहाल भट्ठा बंद बा, एक वजह से जवन कि बंद ढाकल गल बा। और ये रहा कोयला वाला टप जो में कोयला हमनी के रख के काम चलावल जाला। और बाकी इतना दूर पकाई रह गल है, मतलब इतना दूर ये सब पकावे के इतना दूर पकावे में मतलब 4 से 5 दिन लगी हमनी के। इतना दूर पकावे में मतलब कि 4-5 दिन लगी। उसके बाद हमने के घर चल जाए के बाद। और ज़्यादा दूर तक ना, ये जो खाली अंदर जो खाली है देख सकेला लोगन ये वाला इतना दूर मतलब पक्का ईटा है ये निकल जाए। उसके बाद तब हमने के मतलब इतना दूर पकावे के बाद पकौले के बाद हमने के चल जाए के घर। बाकी सब पथेरान के छुट्टी हो गल बा। पथेरा जैसे कि कच्चा ईटा जो बनाए वाला आदमी हम सब अपने अपने घरे जात बा। सब इसमें फड़िया में मतलब कि एक भी ईटा ना रह गया इधर कच्चा। तो भाई अभी जैसे फ़िलहाल अभी दिन में तो बंद बा, अभी शाम के चालू होखे वाला बा। मतलब सांझी के 4 बजे चालू हुई। अभी धूप बहुत काफ़ी बा इधर साइड में। अभी देख सकेला लो पूरा बारिश का तो यहाँ कोनो नामे निशान नहीं के। बारिश कब हुई कब ना हुई अभी एक पता ना चल पावत बा। बाकी बारिश भी नहीं खे और जो कि हमने के धूप में भी काम इतना काफ़ी है भट्ठा पर के ये अब करे के पड़त बा, मजबूरी बा कुछ हमने के। एक वजह से दोस्तों बाहर में आ लीजिए कमाए खातिर, तो मतलब कि कहीं ना कहीं तो मजबूरी बा आदमी के कैले के, धूप रहो चाहे गर्मी रहो। हमने के मतलब कि 6 महीना यहाँ काम करल जाला और 6 महीना मतलब घरे मजदूरी काम करल जाला। बाकी रहला हमन के डेरा रूम, ऐसे ही कुछ रूम हमन के मिलेला। आप लोग देख सकेला ये दरवाज़ा सिर्फ लगावे के है, टारे के है और घुसे के है। तो भाई अभी फ़िलहाल शाम के 3:30 बज चुकल बा और कितना ठंडा मौसम बा और देख सकेला चारों तरफ और कितना प्यारा मौसम बा। अब जो उनके हम के अब अपन भट्ठा पर के काम स्टार्ट करे जाते जा, कहाँ से कि साँझ हो गई बा और ठंडा मौसम हो गल बा। दिन में तो वैसे भी बंद रहा सांझी का मतलब कि चालू हो जाए। और ई रहल हमनी के काम मतलब कि इधर ये वाला कच्चा ईटा जो है इतनी अभी बोझे के और बाकी इतना कच्चा ईटा तो मतलब इतना बोझा जाए कच्चा ईटा देख सकेला लोगन पूरा सामने। और ये रहल इतना खाली निकासी मतलब कि ये सब इतना दूर निकल जाए। वो टट्टर जितना भी लगल बा सामने
ये सब कच्चा ईटा, बाकी उतना कच्चा ईटा सब अंदर चलिए। उसके बाद यहाँ पर लगी टट्टी, मतलब कि यहाँ पर बंद हो जाई और यहीं पर तक पकाई हमने के इतना दूर है। खाली बात जितने जल्दी पक जाई उतने जल्दी हमने के घर निकल जाए, घरे चल जाइए। बाकी अपन शाम के टाइम बा और आज काम जो उनकी स्टार्ट हमने के कर लिए। और दोस्तों ये है जो उनकी छाँ है बैठे खातिर हमन के, मतलब धूप में दिन में अगर काम चालू है तो छाए खातिर बैठे के है। बाकी आप लोगन देख सकला लोगन। और यहाँ पर हमन के बैठे खातिर स्टूल बनावल बा। और इधर चिमनी सामने, इस सामने चिमनी। तो बस आप सोचे थे कि वीडियो के पर समाप्त करब, कहाँ से कि अब ज़्यादा लंबा हो जाए वीडियो पसंद आल होके तो वीडियो को लाइक कर दिया लोगन। चैनल पर फर्स्ट बार आल हुआ तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दबा के प्रेस कर दिया लोगन, ताकि आप सबके नोटिफिकेशन मिलत रही। और आप सबके एगो ही बता देते हैं कि हमन भाई मजदूर आदमी है जा, एक वजह से हमन के मजदूरी करके भी यूट्यूब पर वीडियो बनावल जाता है। चाहे वो कहीं भी कोनो काम होके। इसमें हमन के 6 महीना घरे, मतलब कि दिसंबर से स्टार्ट हो जाला, दिसंबर से मतलब जून तक हमनी के भट्ठा पर रह जाला। यानी बिहार चाहे कलकत्ता कहीं भी भट्ठा पर अगर जाए कि हमन के काम करे ईटा पकावे तो चल जाइए। बाकी फ़िलहाल जो है कि 6 महीना घरे यानी खेत में काम कर जाला, मजदूरी के काम कर जाला, दिहाड़ी का काम कर जाला घरे। तो मतलब कि मजदूर आदमी जाके उतर भी समय निकाल के मतलब कि हम वीडियो बना लेला। तो एक वजह से अब बहुत भाई लोगन जो कि मतलब कि ऐसा लोगन गांव के भी लोगों की मतलब रिएक्शन ज़्यादा बा कि ना यूट्यूबर बनत है, वीडियो बनावत बा और यूट्यूबर बनत बा। तो भाई अब हमार पसंद अगर हमके पसंद आवत है कि नहीं हम यूट्यूबर बनब मजदूरी करके भी, तो भाई हम बनब ज़रूर। चाहे जब भी जितना समय लग जाए बनब ज़रूर। ठान ले लें तो ठान ले लें। और वीडियो को तो लोग लाइक और सब्सक्राइब जरूर करते रहिए। चैनल पर फर्स्ट बार आल हुआ तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दबा के प्रेस कर दिया लोग, ताकि आप सबके नोटिफिकेशन मिलत रही। तो वीडियो समाप्त करब। जय हिंद, जय भारत।